निमन ओर्मारिन जोहार, जय मूल निवासी। अजम बग्गे आलर हनी मेंजकर रअनर का एम कुँड़ुख़ भाखा एकासे सिखरओम। और दूसरा कुछ मेंजकर रअनर कि नम्है भाखा अरा नम्है संस्कृति एकासे बछरओ। तो इन्नु कटी बड़ायन एंग्है सोच विचार नन तेंगा बेद्दन एन। नाम अख़दत का एका चीज ही इस्तेमाल नन्नर आलर, आद हुल्लो गुटी गे अदिन इस्तेमाल नन्ते रअनर और आलर अदिन खुद बछाबअनर, एन्देर कि आद आर गही चाड़ गही आद समान हिके, अदिगे अदिन आर बछाबअनर, जरूरत मने दिही। अन्नेम बेसे नमा गे नम्है पुरखर जे सिखाबाचर नमन ओन्टे भाखा, तो आ भाखन नाम अख़दत का भाखा एन्दरा गे आलर बअनर कि भाखा ही माध्यम ती तंगआ सोच विचारनन, तंग्है भावनन, अदिन आर दोसरारिन तेंगनर, का एन्दराम जानकारी मनी, अदिन आलर दोसरारिन तेंगनर। तो अदिगेम भाखा ही जरूरत मनी आलर गे, और आलर हेद्देम एन्ने बग्गे आर हेद्दे जे बई ती आवाज उरखी आद बहुत बग्गे रई, और इत्तु ई भाखा ही चलतेम आलर तंगआ सोच विचारनन, तंग्है सोचनन का तंग्है दुखन सुखन अदिन उर्मिन ओन्टा आलस ती दोसर आलस गुसन अंड़सतअनर। तो ईद सवाल हिके कि नम्है भाखन एकासे बछाबओत। भैया, नम्है भाखन बछाबआ गे अदिन बअना मनो, ईद सीधा हिके। और इत्तु ती दोसरा एन्दरा हूँ उपाय मल्ला कि नमन भाखन नाम एकासे बछाबओत, अदी कोई दूसरा उपाय मल्ला। इदिन नमा गे बअना रई, और ई भाखा जे हिके, इदिन नमा गे पढ़ना लिखना रई। पहें नम्है गुसन गवर्नमेंट का नम्है जे सरकार रई, इदी ही अन्ने बग्गे व्यवस्था मा मंजा कि नम्है भाखन आद कॉलेज गुट्ठी नू, का स्कूल गुट्ठी नू, का छोटे कोहाँ लूरकुड़िया मनी, अन्ने नू आद पढ़ाबआ गे मला शुरू नंजका। आ कोहाँ कॉलेज नू, कोहाँ लूरकुड़िया नू काले, होले गा असन कटी मटी पढ़ाआ गे ख़क्खरई, पहें नम्है जे भाखा मनी अदी ही जे लूरकुड़िया खोलरना रई आद मल्ला। एम्है गुसन ओन्टे लूरकुड़िया रई, एकदन कि एम भुरसा डिप्पा, लूर डिप्पा ही नामे तकदम, असन कुँड़ुख़ भाखा ही, असन पढ़ाई लिखाई मनी। और असन दुई ठो भाखा ही मनी, मुन्ध नू रई कुँड़ुख़ और दूसर नू रई अंग्रेजी। तो ई भाखा असन पढ़ाई मनी और इत्तु ती नम्है आलर गे का दोसर आलर गे हूँ ई कुँड़ुख़ भाखन अख़आ गे, बुझुरआ गे, सुझुरआ गे, अदिगे आर गे इत्तु ती मौका ख़क्खरई। पहें उर्मिन ती भाखा ही दू ठो रूप रई, ओन्टे हिके बअना और ओन्टे हिके लिखना। तो बअना आद मूली हिके। एन्दरा कि हुल्लो नू आलर जेते भी समय रहचर लाखों साल ती, आ बग्गे ती आलर बआ लियर, ई लिखना गा 4-5 हजार साल ता कत्था हिके, और लिखना आद बहुत ख़ोख़ा शुरू मंजा। औंगे बअना बग्गे चाड़ हिके, और नमा गे नाम एसानेम हूँ कादत, पूरा देश नू, का दोसरा देश नू, का विदेश गुट्ठी नू कादत, असन नमा गे अपन भाखन अदिन नम्है ख़द्दारिन जे मुन्धारे पीढ़ी जे बरआ लगनर, आरिन आ भाखन सिखाबअना मनो, एकदन कि नम्है पुरखर सिखाबाचर। तो नम्है अपन भाखा आद मुन्ध ता मन्ना रई। अदी ख़ोख़ा नू नीन गोट्टा दुनिया नू जेतेक भी भाखा रई, जेतेक भाखा रई, अदिन नीन उर्मी भाखा नीन सिखरआ ओंगदय। एन्दा कोहाँ निंग्है भाखा ही जानकारी मनो निंगा गे, एन्दा बग्गे भाखा नीन अख़े, अवंदा कोहाँ अड्डा निंग्है कोहाँ मनते कालो, और असन नीन कुद्दा ओंगदय, और अस्ता आलर गने नीन भेंट घाट मना ओंगदय, आर गने नीन कछनखरआ ओंगदय, निंग्है बात विचारनन असन नीन उइया ओंगदय, अन्ने मनी। और दोसर बात हिके कि नम्है संस्कृति बहुत बग्गे अक्कुन खतम मना काला लगी बअनर, जे पच्चा बहुत बग्गे चीज रहचा, आद अक्कुन मुंजुरआ काला लगी बअनर। तो ईद मानिम कत्था हिके, ईद मनो। एन्देरगे कि अक्कुन जे पुना पुना आलर ही जे विकास मंजकी रई, ई दुनिया नू ख़ेख़ेल राजी नू आलर बरचर, आर विकास ही माध्यम तर बरचर और आलर ही सोच विचार नू हूँ विकास मनी। ईद जे चीज वस्तु गने के, ई प्रकृति गने एकला विकास मला, ईद आलर ही विचार नू हूँ विकास मनी। तो अन्नेम लेखा नम्है संस्कृति नू हूँ पुना चीज बरई और नन्ना जे संस्कृति रई, आर गने नाम भेंट घाट मनदत। औंगे आर गही संस्कृति, आर ही उज्जना ओक्कना, आर ही सोच विचार हूँ नम्है गुसन बरई और नम्है सोच विचार आर गुसन हूँ काली। तो इदिगे नम्है संस्कृति नू कटी मटी जे खूटा ही चीज रई, का मूली चीज रई, अदिन बछाबअना का अदिन नम्है समाज ही भलाई गे अदिन उइना, अदिन उसरआना, आद नम्है नलख हिके। अदिगे नमा गे अख़ना रई कि नमा गे अपन संस्कृतिन बछाबअना उइना रई। अक्कु छोटे छोटे संस्कृति गुट्ठी रई कि, जैसे कि नमन एरदत, कि नाम आदिवासी एन्दरा नन्दत, कि आदिवासी ती नाम पैरी बरी चोदत, कड़का चबदत, मंडी ओन्दत मोख़दत, गोहला उइया कादत, का एन्दरा मुना लख नन्दत, अदी ती मुन्ध नू नाम अपन पुरखारिन याद नन्दत, का नम्है पुरखारिन नाम पूजा नन्दत, आरिन नाम मानदत, आरिन नाम दव जिया ती, दव सोच ती नाम हनी नन्दत, का नम्है ख़ल्ल उखड़िन मानदत, नाम ओय अड्डोन मानदत। इबड़ा नाम मानदत और अदी संगे नाम प्रकृतिन मानदत। तो एन्ने नम्है उज्जना कोना मनी और अपन हेद्दे ता आलर गने नाम दव व्यवहार नन्दत। और नाम ओन्टे रई कि नाम पहियर गने बेंजा मा नन्दत। अपन हेद्दे ता आलर ओन्टम मूली ता आलत नाम कभी बेंजरना चुंजुरना मा मनदत। तेकासे बेंजा सिस्टम मनी, बेंजा सिस्टम अलग-अलग मनी, नामे उइना, का नामे उइका ख़ोख़ा आर ही बेंजा कंजी बरई दिकिम। अदी ख़ोख़ा नम्है खेअना, खेचका ख़ोख़ा नाम एन्दरा नन्दत, माड़दत, दगदत, का एकासे नन्दत। अबड़ा जमा ही अलग-अलग हनी तरीका रई। तो इबड़ान जमान अदिन प्रयोग नन्ना, का नम्है उज्जना कोना नू प्रयोग नन्ना। इबड़ा अगर प्रयोग मा ननोत, होले नम्है संस्कृति धीरे-धीरे खेओ कालो। ईद मानिम कत्था हेके। अद पक्का खेओ। और भाखा ती बहरी ता आलर अख़नर कि एका भाखा बअनर, आ भाखा ती अख़नर, एकासे का नाम जानवरन अख़दत, अदी ही आवाज ती अख़दत कादत कि ईद एका जानवर हिके। बेगर एरा नुम अख़दत। अन्नेम बेसे आदिवासीर ही भाखा ती अख़े काले कि ईस एका आदिवासी समुदाय ता आलस हिकदस। अन्नेम बेसे नमा गे अपन भाखान बछाबअना उइना हिके और नम्है संस्कृति आद नम्है भितरे ता कत्था हिके। और ओन्टे कत्था रई कि नाम अपन भाखा बआ गे नाम कटिक दोसर आलर हेद्दे, दोसर समुदाय ता आलर हेद्दे, आर हेद्दे नाम लजरदत। पहें नमा गे लजरना मल्ला, अदिन बअना रई। और एकदम पूरा, एकदम खुल के बआ अदिन। तिसगिरआ की बआ, कि ईद एम्है भाखा हिके, एम्है पुरखर सिखाबाचर। एका चीजन पुरखर सिखाबाचर। अन्नु अदिन अगर लजरोत नाम, होले एकासे बनो। अक्कु अत्तना पुंदुरना नू, नम्है पुरखर एकासे अत्ता पुंदुरआ लियर, आद बहुत बदलार केरा। एन्देर कि आल जैतर हिकनर, आल जैतर ही उर्मी चीज धीरे-धीरे बदलारई। और ईद हजारों साल लग्गी बदलारआ गे, तो एन्ने अक्कुन विज्ञान ही जमाना हिके, ईद बहुत स्पीड नू बदलारआ लगी, और आद नम्है ख़न्न मुन्धार एथरआ लगी, और नम्है भाखा एकासे धीरे-धीरे मुंजुरआ काला लगी, अदिन नाम एरादत। नम्है संस्कृति धीरे-धीरे बदलारआ लगी, उज्जना कोना बदलारआ लगी, और इदिन नमा गे स्वीकार नन्ना मनो। एन्देरगे कि भाखा संस्कृतिन बछाबअना आद नम्है मइय्याँ हिके। नाम एन्दा बग्गे अदिन नाम अपन जिंदगी नू इस्तेमाल ननादत, मा ननादत, आद नम्है मइय्याँ हिके। अदिगे भइरो एन ईरम बआ बेद्दन कि नम्है भाखा अपन पुरखर गही सिखाबाचका, संस्कृति अपन पुरखर गही सिखाबाचका, अदिन बआ, अदिन इस्तेमाल नना। होले नम्है भाखा बछरो, मनता बरी खाली बछाबआ, बछाबआ बअना ती एकला गा पोल्लोत बछाबआ गे। अदिगे ओर्मर ती एन अर्जी नन्दन कि अपन भाखा संस्कृति रई, अदिन नाम अपन जिंदगी नू छोटे रूप नू अपन भाखन तो बआ। इत्तु ती नमा गे पता लगी कि नाम एका समुदाय ता आलत हिकदत। औंगे एम हूँ प्रयास नन्दम कि अपन भाखन बआ। अदिगे एम अपन भाखा नू एम छोटे-छोटे वीडियो गुट्ठी कमदम। अदिन नीम एरदर और सपोर्ट नन्दर। अदिगे एन सौंसे जियन ती एन निमन एन धइन बअदन। और एन इन्ना एंग्है सोच विचार एंग्है रहचा अदिन एन निम्है मझी नू उइकन। और एन आसरा नन्दन का नीम अपन भाखा जरूर बओर और अदिन सिखरओर अरा नीम बरना पीढ़िन हूँ सिखाबओर। तो निमन वीडियोन एरा गे जमारिन और होन जोहार, जय मूल निवासी।